प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। मोबाइल नंबर 9570557210। से चलल बा चलन ये कलयुग में जारी बा। ओकरा के कौन हाथ लगा दी जेकर पासवान से यारी बा। ओकरा के कौन आँख देखाई जेकर पासवान से यारी बा। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। मोबाइल नंबर 9570557210। रही पति मानत रही भाई हो रोजाना रे। जब सब मित मर मिट जाला रे पसवाने से यारी निभाला रे। थाना पुलिस से काहे डरी जब हर पोस्ट भारी बा। ओकरा के कौन हाथ लगा दी जेकर पासवान से यारी बा। ओकरा के कौन आँख देखाई जेकर पासवान से यारी बा। नारे मुँह खोली नारे जब ले बानी तोरा साथ रे। जकर बाड़े सहतिया पासवान रे ओकर संगे बाड़े भगवान रे। नवीन बालिस्टर पे हद के हरदम चले रंगदारी बा। ओकरा के कौन हाथ लगा दी जेकर पासवान से यारी बा। ओकरा के कौन आँख देखाई जेकर पासवान से यारी बा। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। मोबाइल नंबर 9570557210।